दोस्तों नमस्कार, हमरा चैनल में स्वागत बा। दोस्तों जेकरा लइका एगो होखो चाहे लइकी एगो होखो और ओकर मतारी मर गईल, ओकरा बाप के शादी ना करे के चाही। लेकिन दोस्तों आजकल कोई मानत नइखे। जब उ ओकर औरत रहली, किसान एगो रहलन, उनकरा औरत बीमार पड़ली। जब बीमार पड़ली आ दवाई वही चारू ओर से हो के थाक गईली, ना निमन भइल, त कहली अपना पति से कि ए जी देखी हमरा लागत है कि जियब ना, रउरा एगो हमरा के वचन दीही। कहलन कि का? कहली कि देखी इहे वचन दीही कि रवा दूसर शादी मत करब। कहलन कि ना हो, हम दूसर शादी काहे के करब, हमरा एगो लड़की बिया, हम शादी दूसर ना करब। आ बाकी ऐसन बात तू मत कह, काहे तू ऐसन बात कह तड़ू। कहली कि हमरा लागत अंदर से कि हम बचब ना, इतना दवाई वही कर देनी, हमार मन घबराता, लेकिन हमरा बेटी पर ध्यान देव, रवा शादी दूसर मत करब। कहलन कि ना हो, निश्चिंत रह, हम दूसर शादी ना करब। उ बेचारा अपन जबान दिलन, ई बेचारी कह के हाथ में हाथ लेके मर गईली। जब मर गईली, मरला के बाद जब भइल 2-3 महीना, साल भर 2 साल बीतल, तो लड़की के चलते गांव घर दबाव देवे लागल कि माने शादी कली, कितना दिन ऐसे रहब, घर परिवार सब दबाव देवे लगल। कहलन कि कैसे शादी कली, हमार मेहरानू वचन दे के हम ओकरा के मरल बिया वचन देले बानी। कहलन कि वचन बद्ध तो बानी तो ठीक बा, लेकिन लड़कियों के देखे के बा। कहलन कि ना, हमार लड़की के तकलीफ हुई, हम शादी ना करब। लेकिन फिर भी गांव घर के कहला से शादी कर लेलन। दोस्तों शादी कैलन तो कोनो खराब ना कैलन, लेकिन औरत जौन आइल तो लड़की के लागल तकलीफ देवे। अब उ आवता ही 10 साल के लड़की रहे, उ आइल तो नए न रहल, तो बहिन जैसा रहल। आइल तबे से कहे लागल कि तू सौतेला हमार बेटी है, तोरा के हम हई कर हऊ कर। आ उ दिन भर चल जास खेत पर किसानी करे। आई लड़की संगे दूसर व्यवहार करे लगली, मार पीट, ना खाए द ना पानी द ओकरा के, का दिन भर काम करवावस। उनकर फिर साल भर के बाद उनकरो एगो लड़का हो गई। जब उनकरो लड़का भइल तो वो लड़का के खिलावा पिया, मान सारा काम वो लड़की के दिन भर से लेके शाम तक ले, खाना व्यवस्था जौन बा पहले के उहे रहे, स्कूल के पढ़ाई उढ़ाई सब छोड़ा देली। अब लड़की पर अत्याचार करे लगली। आ शाम के जब बाप आवस तो पहले ही कस कि घर में चल जो, कहिए मत पापा ले कि मम्मी ऐसे से कैल ही। वो बेचारी अलचार में बड़ी घुट घुट के जिए लागल। गांव घर सब ओकरा से देख के तंग रहे कि बताओ, मतारी रहे तो कैसे रखले रहे, ई आवते कैसे करे लगली। अभी 5 साल इनका आइला ना भई। एक दिना कहली लड़की ले कि जो तू किसान बाड़न, खेत पर काम कर तड़न, कितना कमैहन, तू जो लकड़ी इन्हना के इंतजाम क के ले आ। अब बेचारी वन में जाके लकड़ी इन्हना बीने लागल। कहस कि ए माई हम ना जीव। कहलन कि जो तू इन्हना लकड़ी ले आओ, आ भीख मांग के ओनिए खा ली है, आ घरहूँ के ले आइए, कितना तोर पापा करिहन, तोरा तिलको के देवे के बा। वो बेचारी दुआरी दुआरी जाए लागल। अब एक दिना किसान से कोई कहल कि तहार लड़की बगीचा में चाहे हो गाँव में जातिया। कहलन घरे कि का हो, हमार लड़की के तू का कर तड़ू, बगीचा में काहे के भेज तो लकड़ी इन्हना खाती। कहली कि अजी ऐसे ना हो सकेला, वो अपना मन से गइल हुई घूमे खाती, हम भला ऐसे कर, अबे हमरा बेटी में ओकरा में का अंतर बा। कहलन कि ना, हम तहरा पर विश्वास बा। एक दिना का भइल, वो लड़की के अइली आ तले बाप के आवे से पहले कहली कि आजी है। और लड़की गई, आ जब लड़की गई वन में लकड़ी बीनत बीनत ओकरा थाक गई। आ बोझा उठते ना रहे, बोझा ना उठत रहे, कसहूँ करत करत ले अन्हार हो गई। अन्हार हो गई तो ओकर बाप घरे चल अइलन पहले ही। और लड़की जब आइल तक दुआर पर आके बोझा लकड़ी के धैलस, आ अंदर ढुकल। ते कहलन कि अरे हमार लड़की कहाँ गई रे। हम कहीं कि घर में पढ़तिया, ओकरा के रोज घर में कह देलू तो हम कहीं कि रोज पढ़तिया, ई लड़की लकड़ी लेके आवतिया तो गाँव घर सही न कहता। ना कहलेंगे ना जी, ये अपना मन से गई रहे, हम माना करत रही, पूरा माना कैनी, ये अपना मन से चल गई रहे। हमहू बड़ा चिंता में रही कि हमार लड़की कहाँ चल गई, पूछी ना अपना लड़की ले। कहली हाँ बुची, मम्मी कहली ह घरे रहे के, तू चल गलू ह ना। हाँ पापा। अब लड़की कह के घर में चल गई। जब बिहान भइल, किसान खेत पर चल गई, लड़की के इतना मार मारल कि तू सकराहे काहे ना रही, तोर पापा जान गए, अब हमरा पर शक करे लगलन। तो मार के लड़की के मार के कहलस कि तोरा का जिंदा ना छोड़ब। वो लड़की के मार के अधमुआ क के, आ जैसे कि बगीचा रहे, घर के पिछुआड़ा रहे, माने पेड़ पौधा लगावल, वो लड़की के वही पेड़ पौधा में माटी आधा खान के आ ओही में लड़की के फेंक देलस।
फेंक के ऊपर से माटी भर दिलस। अभी लड़की के तनी तनी प्राण अभी रहे अभी माने आ पूरा माटी उटी माने जैसे कि वो झील दिलस। तो वो गाँव उ बगीचा में पीछहू से रास्ता रहे आवे जाए के, अपन एनहू से रहे, चारों ओर से रास्ता रहे, दुआर खुला रहे। तो एने के गेट बंद कर देले रहे वह दिना। आ किसान अभी घरे आइल ना रहे, एने गेट बंद कर देले रहे। तो किसानवा सोचलस न कि हम बगीचवे के रास्ता वाले काहे ना घरे चल जाई। तो उ आइल आ उनकरा ई मती ना रहे कि जहाँ गेट रहे ओकरा बगले में बाकी काम कैले रही खान के। अभी आधा घंटा 1 घंटा भई रहे और लड़की एकदम ऐसे करतिया, आधो घंटा ले कमे रहे ना तो मर न गई रही। तो मार के आधा मुँहा क के इहे बाकी चारों ओर माटी पूरा भर देले रही। आ मुँह पर का कैले रही, इनकरा अतना उगित रहे कि अतना दूर मुँह से क के आ एगो खाँची से बिल वाला खाँची से ढाक के आ ऊपरे से माटी डाल देले रही कि माने का उनका मोती में आइल बाकी ऐसे कैले रही। हमनी के देखनी जा तब उ लड़की के माटी पूरा कम डले रही आ हाथवा बोहरी के जन कैसे हो गई रही। जकरा के भगवान बचाई हन ओकरा के केहू ना मार सकी। वो लड़की के हाथ खाली तनकी तनकी लौकत रहे। जब उ किसान आई आ टार्च बरलस, बड़का टार्च रखते रहे, खेत के अन्हारा भइला होते रहे। कहलस कि ये भाई ई का भइल बा, ई माटी के तुरंते कोड़ल बा, ई सब का भइल बा। देखलस हटा के माटी तो कहता अरे तो हाथ लौकता। फिर पूरा माटी हटौलस, कहल अरे तो हमार लड़की बिया। अरे अब लड़की के माटी हटा के सांस तनी तनी बाकी ये चलत रहे। ओकरा के जाके हॉस्पिटल में वही भर अब घरे ना आई, ले जाके माटी में निकाल के हॉस्पिटल ले जाके माटी वही तरह क के आ तब दुआर के रास्ता गेट खुलवावलस आके घरे आइल तो कहता का हो हमार बेटी कहाँ बिया। आवते आवते कहलन कि रोज आवते आवते गोड़ हाथ धोत रही, खाना खात रही, लेटो से आइल बनी। आ बेटी के का पूछत, बेटी अपना घर में बिया चाहे कतहीं निकल गई हुई कोनो छैला के लेके। कहलस कि ना बताओ हमार बेटी कहाँ बिया। काहे ऐसे रहो बोलता नहीं। कहलन कि बोलत नहीं खी, बताओ तो कहाँ हमार बेटी बिया। तो धक पकाए लगली। कहली कि धक पको मत, पहले बताओ हम अपना लड़किए खातिर तरह से शादी करनी, हमार लड़की के कहाँ छुपौले बड़ी बोल। और अब एकदम धक पकाए लगली। तब अब कैसे कहस कि हम मार के तोपले बानी। कहली भाग गई बिया कोई संगे, ओहि दिन लकड़ी काटे चल गई अपना मन से, फिर कतहीं निकल गई बिया। कहलन कि ना तो हमार लड़की तो ऐसे हो नहीं खे सकत, ऐसा तो हम ओकरा के अकेले बुद्धि नहीं खींचा दिले, पढ़ाइए नहीं खींचा पढ़ावले, तोरा आवते हमार लड़की कहे ऐसे हो जाई बोल। आ उठौलन डांटा लगलन मारे लगलन। पड़ोस ओड़ोस गाँव घर सब जुट गई। तब कहतड़ी कि बगीचवा में होनी पीछवा लड़किया के मुँह के गाड़ दिले बनी। गली में तो निकाल के ले आओ। गली तो जा लड़की है ना रहे। अब कथी करे लगली, फिर पुलिस के बुला के आ उनका के हवाले कैलन आ लड़की के दवाई उवाई करवा के घरे लेलन, बियाह शादी कैलन। देखी जा दोस्तों सौतेला मतारी पर कोई दोष माने कोनो विश्वास नहीं खे उ का कर सकी, लेकिन उ ऐसन बुद्धि लगौले रही अपने जाने मुआ के ओकरा के फेंकिए दिले रही। लेकिन भगवान जेकरा के रखिहन उ जरूर मती बुद्धि कसौ घुमा के ओकरा के बचावे खातिर उपाय कुछो लाग जाला। लेकिन कहानी अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट कर देव जाए।